ओए, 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 ओए। हे भगवान, मैं किकर बणाऊं रे चूल्हा माथे रोटियां न चायां न। मैं तो शहर में रहोड़ी, मारे पापा रे घरे इतनी होरी रहोड़ी थी मैं तो। बिल्कुल ही काम नी करती मैं। वटे तो गैस थो और अटे चूल्हा। मारे तो आंख्या भी बळे अटे। एड़ी हासू मिली है जो बड़ी आराम, वो पूरा दिन आराम करे और मारे कनु काम करावे कोनी। इतनी होरी रियोड़ी लान छोरी किकर करे ले, है कोई मतलब नहीं है आजकल री दुनिया। करम फूट गया मारा तो इस घर में आन पोन। आंखें बळे। सासू जी, कटे गया? ओ सासू जी। ओए, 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 ओए। सासू सेहत के लिए तू तो हानिकारक है। आंखें बळे रे। ओ सासू सेहत के लिए तू तो हानिकारक है। कटा मरी है सासू? ओए, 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 ओए। हमें मने तो के आवे कोनी बणाने, मारा करम फूट गया ई घर में आन। बैठी जो नारी कोनी जींस में। किकर बैठू समझ में कोनी आवे। अरे सासू, ओ सासू जी, कटा मरिया? अरे काई है, जीवती ने हेला क्यों दे है? हैं? मर जा तो रोणो पड़े तो। अब वो मारे माथे माथे क्यों नाख्यो? टूंटी हिरका दे कनी उतार लाई हूँ बाहर आगो। काई होगी मैं तो? ए सासू। काई है? एक गैस री टंकी लेन आजो। गैस री टंकी? गैस री टंकी रो भाव हुणिया? हैं? मेला बैठी मटका ज करिया। टंकी रा भाव है 1000 रुपयो। हाँ। सासू जी, एक टंकी तो लेन आजो, रोटियां होरी बणा कोन खुवाऊं जानो गरम गरम। एक टंकी तो लाई नी आ थन्ने। हैं? जिकने रुपया 50 लाख भोंगिया, जण आ टंकी आई, हमें 1000 रुपयो बड़े लाऊं, जण वा गैस री टंकी आवे। मोरी तो बीनणी उम्र बीत गई, चूल्हा माथे करता करता, एन आदत घाल लेनी। ऐसे ही आंखें पानी आवे। मटकी बरकार वा खाली पड़ी है। आंख्या में मरी है, हुगली। सासू जी, ए टंकी वास्ते तो इतो अच्छो विचार करो तो सासू जी, मैं तो मारो पूरो घर छोड़ ने आई हूँ, जको थाने दिखे कोनी। मारे ने बाप रे घरे एड़ी मौज रहती, पलंग माथे 24 घंटा यूं सुती रहती, छिद्दी होन, और अटे आर को मारे आंखें काली पड़ गई रो रो रो। ए बीनणी, पलंग माथे हुती रहती नी, तो पलंग माथे थने कोई को हणी नी, सेउर तो अटे ज पार पड़ेला, उठे पलंग देख मोदी मती घणी। क्यों, मैं पाछी जा सकूं? पाछी जा सके? हाँ। क्यों मांगेड़ी आई? मांगेड़ी के थे कई बार स्टैम्प पेपर में साइन कराया। रुपया 50 लाख भोंगियो, बेटा ने परणायो। समझ में आई? एने रे खोल, डगरा का बपेर, एन खेत में बड़ी तो घणो ही पड़ियो। काले मारे हाथ आल जे। खेत में? मैं तो कटे कोन जाऊं, मैं तो मारे बाप रे घर में तो नी, गाड़ियां में तो बैठ बोन, यो स्कूटी डेड़ी फरार होती है, फर्र, हवा में उड़ोड़ी। और अटे तो खेत दिखे चिड़िया अन कमेड़ा अनेड़ा आवाज आवे सिर्फ। थारे जड़ी जड़ी चिड़िया और कमेड़ियो खेत रे मोय है। हाँ। तो जिंदगी बर्बाद कर दे मां घर वाला। जिंदगी बर्बाद थारी कोई नी, मोरी होई है। आ चिड़ी लान। हाँ, हमें चूल्हा बाळो, चा उतर की मर जा। मैं रियोड़ी, परी उजरियोड़ी, आज मन कट लान पर नाक दी। अड़ा कांटा में। सासू जी, तूने मेरी जिंदगी बर्बाद कर दी। जिंदगी बर्बाद नी करी, थारी जिंदगी आबाद कर दी हूँ। हाँ। आबाद कोनी, हाँ। सासू, सही में मैं मारे मन नू कहूँ। सासू जी, बुरा मत मानजो, मैं थारे मन में मन घणी गालियां काढूं। गालियां काढे क्यों? काळजे में रस्सी पड़ी थारे। घणी गालियां काढे। एनो खाली ठीकरो माथे मेलियो लो। ओ, बड़ी तो गाल। एने चा बणा मारे। सासू जी, मैं तो सोऊं उठूं, एक दिन थने गालियां काढूं। गालियां केने काढे? पड़ावण वाळो पड़ियो, मोरा में भड़कायो नी दो चार। हाँ, आ जाला हो तो। सासू जी, दोरा घणा मारिया। देखो, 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 देखो। थारा बेटा ने बिल्कुल फालतू ढोंग करे। हाँ, हुंडा ढोंग करे, हाँ। काम करता आवे, जोर मारी बेटियों ने आने। हाँ। अने तो कई है, हीदी बणान खड़ाई दो तो हाथी हुके, गैस री टंकी लियाओ। बेटा ने कंवारो राख लेता कम से कम, मने तो दुख नहीं होता आ जीव ने। बेटा ने कंवारो राखता, तू कंवारी मरती। मने तो कोई और मिल जातो। हाँ, पण मने थारे जड़ी को मिलती नी, नी। हाँ, मारा बेटा रा करम में थू लिख्योड़ी कमेड़ी। हाँ। हाँ, कमेड़ी हूँ, चोखी तो हूँ, थाने घर तो मंड गयो, थाने बेटा रो, नी तो कंवारो फिरतो। हैं? मत बोल, भगोलो घाल दूंला मुंडे में थारे। क्यों? हाँ। चप्पर, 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 छा तो बणावणी कटे गी। आंख्यां फूटे, टंकी मंगाओ। थारा पापा रे घर पीलंग माथे हूती गाड़ियां चलावती, चार टंकी मंगा दे कनी। अरे मंगा दे, टंकी वास्ते मरो थाने बेटी, थाने बहू कोनी भावे कई? बहू इतनी जरूरी कोनी के टंकी जरूरी है थाने वास्ते? बिल्कुल टंकी जरूरी है, थन्ने भावे। मरता मारे नी, खेत में बड़ी तो बाड़ लावा। देख ले, बाड़ा में ढिगलो पड़ियो, एन ओ देख चूल्हा का नीतो पड़ियो, थने करण खावण में जोर आवे। हाँ, टंकी मंगा दो, अरे वाह टंकी। सासू, चुप। मैं मारे कालजे में भाटो टेक लेऊं, पर मारी सासू ने मैं टंकी नहीं दिलाऊं, इतनी खराब नाजोकी सासू मिली है मने। तू है नाजोकी दापन। हाँ, जको करण खावणा में जोर आवे। देखो कि रोवे। मैं तो सीधी सी बात है, मां बाप ने फोन कर दे, भाई मैं दोरी हूँ, आ बात हुई है, मने तो ठोके, मारे, पीटे, ठोक ठोक काम करावे। हाँ, ते ठोक ठोक ने थारा खवा तो बागा में ज करिया के? हाँ। हाँ। बागा करिया, थाने तो मारे बागो डेढ़ हुआ, लो चुपचाप, ज्यादा मत बोलो, चाय बना पा दो, लो। किने? कोई लकड़ियां मने और तो किने? थने चाय बना पाऊं? हाँ। तू पा मने चाय बना। मैं तो कोई आज बाळूं को कल बाळूं ले। दोरी घणी लागी मने, हाँ। हेलो। हाँ, पाछी। कई लागी दोरी घणी, बात ही बाळ ले। बात बड़ी बात। मैं घाल दूंला होचले तो पहले कह दूं, उठ गई। देखो, मैं पराया घर आयोड़ी हूँ, मैं पराया घर में पाछी जाती रहूंला। पराया घर में आयोड़ी पाछी जाती रही। गुद्दी पकड़ मारो बेटो लेन आवेला थने पाछी ठिंडिया ठिंडिया। नीचे थारे बाप ने कह दे 50 लाख रुपया मने दे दे। ओहो, हाँ, दूजी लाख 50 लाख कोनी, मने दी जकी बहुत बड़ी किस्मत है थांकी। ओ हो हो हो, किस्मत है। और रही बात, मैं तो अठी बैठूं, थाने बेटा ने अगर मैं भाऊं नी, बहू भाई नी, तो टंकी लान देवेला हाथों हाथ। बेटो टंकी लान देवे, मने जाणे, टंकी रा 1000 रुपया लागे, इन बड़ी तार कोई एक मिनट, एक मिनट, 50 लाख रुपया लगा को थे मने लेन आया, जता टंकी 1000 रुपया री है। हाँ, 1000 रुपया टंकी, 1000 रुपया मारू कोनी भागे। रोंदो, रोंदो, बातां घणी मोटी मोटी मत करो। 1000 रुपया टंकी रो मारू आज दीजे को काल दीजे। इन बड़ी तार कोई करी। थे मऊं डरो, हाँ। बोलो मती। डरूं थारूं? डरो जणी बरात में 100 आदमी लेने, मने देखो एकली आई हूँ। हाँ, एकली आई है। हाँ। हाँ, तो बरात एकली भूंडी लागे। थने तो थारा बाप रे घर में माई कोनी, हाँ कोनी थारा पापा रे घर में 50 आदमी लेने वास्ते। जा थने एकली ने मेली। एकली की कोनी, मैं डरूं कोनी, थारे बाप के दे, थे थारे बेटा ने भेजे तो छोरो अनपढ़ एकलो कोनी, घोड़ी माथे लारे, लारे टेम्पो ले रहे हो ढिंडोरा ने। ढिंडोरा टेक ना, मने औकात ही जण लाया। थार बाप री औकात कोनी, थने एकली मेली। थार लारे कोई है ही कोनी। क्यों कोनी लारे? राम महाराज मारे हैंगे, पर मैं कही 10 से 100 रे बराबर एक हूँ। ओ हो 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 हो, पड़ी एक है। हाँ। 10 रे बराबर तू वे नी, तो चूल्हा में रोटी बना में चा बना पावे। नहीं ਬਣूं, मैं तो कह दिया, नहीं ਬਣूं तो नहीं ਬਣूं। अब थे रोटी और सब्जी बनाता रहो, बढ़िया बढ़िया खुआ दो, बहू हाथ आवे तो नहीं तो मजा करो। हाँ, मैं तो के पिज्जा बर्गर भी ऑर्डर कर लिया। पड़िया पिज्जा बर्गर, थारा मेलूं उकड़ा ढूंगा। ये बाप रे, देखा कर पिज्जा बर्गर, उकड़ी वेची हूँ। हाँ, पिज्जा बर्गर, पिज्जा बर्गर खड़ा दे तने घणाई हकरा। बोले जको देखो कन। छुरी गज्जू जीभ, चप्पर, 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 चप्पर। टंकी भरा दो, माथा फोड़ दूं थार टंकी लार। इन बड़ी तार कोई करूं। मैं जाणी थारी देख तो खरी, थने टंकी भरान मरियो नहीं देऊं। आज तो जी तो घबरा रियो है, कई हुयो। एड़ो जी मचल रियो है, अने हल्को हल्को पेट में अट्टा आवे है। हुयो तो हुयो कई, की गड़बड़ हुई रे। अरे, अरे, अरे। आज यूं कीकर लागे है? बींदनी ही दिखी ठानी। हासू जी। अरे आई। ओ हासू जी। आई तो है, हाँ। काई करो थे? की कोनी करूं। तो आया, चूल्हा में बादी बाळणो है। हाँ। अठे आन बैठी हूँ, पण बादी बाळणे मन नी करे मारो। एड़ो कोई मन हुयो थारो? मारो आज जी घबरीजे मईनूं। जी घबरीजे, मारे पेट में आंटा आवे। ओ, आंटा हाले? हाँ। पूछो मत, ये तो आंटा दोरा घणा हाले नी। दोरा तो हाले। यूं हड़, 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 यूं हाले नी। अब हड़, हड़ मारे पेट में हाले, थने की ठा दोरा हाले, होरा हाले। अरे थने कोनी ध्यान, क्योंकि मारे ही पेट में हाले, इतना दोरा दोरा हाले। हाची में हाले, मजाक कोनी करूं। ए भगवान, या तो होडा होड गोडा फोड़े। पेट में तो मारो जीव घबरीजे, उल्टियां हो जी होए। और कठे की होयो? अरे बींदणी ने कहो तो बींदणी तो खुद ही कहे, मारे तो खुद रो ही दुख है। होडा होड गोडा। अब होडा होड कोई गोडा फोड़णा रो, मन तो कोई कोड कोनी, थांके होडा होड फोड़ गोडा, मारा काई गोडा छूली कोनी के जको। मारी बात हुण ले बींदणी, हंगो पहली मैं ही कियो मारे पेट दुखे। तो मैं ही थारो क्यों दुखे? मैं थाने बतायो कोनी के आंटा यूं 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 हाले, जण थे कही क्यों हां हाले, एड़ा रा एड़ा मारा हाले। और मारा आंटा थाणू अलग हाले, थाणा खाटा खाटा हाले, मारा मीठा मीठा आंटा हाले। अरे, तू तो बोली री घणी मीठी है। हां। बोली री तो मीठी। आंटा मीठा मीठा हाले। हां, तो मन हिकायो माली मां के मीठो मीठो बोलणो आपणा पूठ रो। मारी बात हुण, थारो पेट क्यों दुखे? अब दुखे तो क्या हुआ, वो तो मने कोन ठा। लेकिन एनी गुचल के आवे कोजी कोजी, अरे, एनी आवे मारा तो बहुत दोरा हो मेली, पूछो मत। हाथ मांद हो जा नी, तो बींदणी ने केवणो धर्म ही नी है। बींदणी धके बात घड़न तैयार राखे, मोरे यूं यूं वे। मने बता के हागे चीज देगची में रांधी जको मैं खाई न वा ई थे खाई। हैं? तो जणा दोन्यां रो दुख है तो। अरे राम। थाको दुख सके, मारो कोन दुख सके? अरे, तो किकर कई हो, मिस्टेक कठे हुई, मने आ समझ में नी आई है। मिस्टेक अब गेहूं तो चोखा ला। देख, सब्जी में मेला पाणी री लाऊं कोनी। हां। गेहूं चोखा है, सब्जी में बढ़िया वाली लाऊं, हां। महंगी लाऊं। है कि नी? ध्यान है। अरे बींदणी, मने लागे है के थने दिमाग में आई थारे बात? मारे दिमाग में कोनी, मैं तो गुचल के आवे, कोजी कोजी चीकणी चीकणी गुचल के दोरी घणी आवे ले। अरे, वो ही तो मैं कहूं के वो उन दिन फिर थोड़ो घी देन गयो के बा घी वाली मिस्टेक होगी। हां, जणे मन कोजी कोजी गुचल के आवे। गुचल के कई आवे, वो घी रो राते चूरमो खायो आपे हवा। हां। वो चूरमो नुकसान करियो आपने। अरे घी री कठे की मिलावट ही की नी है। अब जणा अब काई करां तो अब घी अब तो एक ही बात भाई जी, घी देसी बढ़िया घी ले लो। आवाज तो बीरी लागे वो बीरी। बींदणी, मारी बात हुण, घी वालो बोई छे। हां। आज घी चेक कर और देखणो। चेक काई करूं तो जंतरी काढ दो, इतो पेट में काढ दो, मारो तो मैं पेट गुड़िंद गुड़िंद करे। थांके गुड़िंद गुड़िंद करे, मारे बड़न बड़न करे। आज तो हगड़ो बताऊं, दे तो खरेलो मारो। एकदम प्योर गाय रो घी देसी एकदम। ए घी वाला भैया रुक जा रे। बींदणी हेलो मार। हां? हेलो मार, हेलो मार। वो मन लागे हेलो कोन मारे, आपा ही चालिया में या तो। घी ले लो भाई जी, घी। लो, इयां करो, चालो, बहुत जा लो। जंतरी। अरे भाई, रुक रे। घी लेवणो भाई जी थारे? हां, लेवणो। बींदणी, मारी बात सुण। आज तो देख ने छोड़नो नी है। पूछो मत। अरे बन्नियो, बन्नियो, मत मत तो काई मारा, इयां, इयां आंटा चाले नी है, अरे, इयां घुमा, घुमा ठोक। अरे, थारे यूं, यूं, यूं हाले, मारे गोल, गोल हाले। वाह, वाह, हालो, हालो, हालो। घी ले लो भाई जी, घी ले लो, देसी बढ़िया घी। भाई जी, देसी है, एकदम गाय रो देसी घी। घी ले लो, घी भाई जी, घी ले लो। घी आलो आ गयो भाई जी, थारे गांव में देसी बढ़िया घी एकदम। देसी गाय रो घी भाई जी, देसी एकदम बढ़िया। ए भाई, घी आला दिया रे। कोई घी लेवणो भाई जी थारे? हां, घी लेणो रिया। लो। अटे भाई, आ नीचे बैठ। लो, ए बेटा, हां। कितना किला लेवो? अरे भाई, किला? हां, अरे, अरे, घी ढुल जाला। अरे, how लग दे भाई। हां। घी केड़ो के बता? घी एकदम बढ़िया, गाय रो देसी घी। हां, एकदम। घी तो बढ़िया ही है, मने ठा है, बढ़िया है तो। हां। अरे, बता। सावळ देखीजो। निजर मत लगाईजो। अरे, निजर बता काड़ी लगा। एकदम पीळो पट है। ओ, इयां के? ओहो, बन्नी टाइट करूड़ो है। ओ लो। आ देख, ओ घी है। ओ, घी तो हकरो है भाई। हाथ मत घालो भाई जी। अरे, थोड़ो हाथ मत चक दे। हां, यूं, यूं, पया लागे साहब, पया लागे। पया केना लागे, देख। अरे भाई, देखणो तो पड़ी, इमें काई होगो? हां, खाडो कटियो 1500 रुपया तो है। अरे, मारी बात हुण। हां। हाथ मत घालो थोड़ो। घी तो पहले आलो यानी अगर पहले ले रहा बार। हां, मस्त होतो भाई जी घी। हां, बेहतर चोखो। अपर हाथ साफ है, साफ घी बढ़िया हुए एकदम। हां, वो तो कोई कोनी, भाव कोई है? भाव 650। 650। फिक्स रेट है, अपन 10-15 ही कम नहीं करो। है नी? हां। या थोड़ा बहुत ही कम कोन करो? ए, बाजी, पर जो घी या चोखो भाई गाय रो है। एकदम चोखो है, 1 किलो घी ले, बॉडी बन जाए इतनी मोटी, जिम जाने की जरूरत नहीं है। बॉडी तो भाई 2 किलो घी लियो थारे कनू के। हां, बॉडी बनी? बॉडी कई बनी? मोटो बन गयो। तो एकदम यूं तार तार होगो। चीकना चट लागो, जणी 2 किलो घी खायो, देखो। हां, चीकना चट लागो, देख ले। घी तो चोखो हो रे। चोखो घी हो। हां। 60 बरो डोकरो खावे तो 20 बरो हो जा। घी बस गायां रो है, मार 25 गायां है। 25 गायां? हां। इण मुंडे? इण मुंडे बस डेयरी है पर घर री। है नी? हां। अरे? हां। जे ए खोटा काम कितना दिन करियर थे? देखो भाई जी, खायो खोटो काम नहीं, पर देसी है, ठेठ ठरको है। देसी है। देसी है। 2 किलो घी लियो नी। कण लियो भाई जी, इयां कोई करो। मार 4-5 दिन पहली आयो थू बेचने वास्ते, 2 किलो घी लियो, 650 मुंडा रे मांगे पया दिया, अने राते ज खायो, हेंग रात मोरे है नी, पेट में रुक्यो कोनी पाणी। वो कोई बाईजी दूजो वेला थारे, मैं नहीं होतो। अरे बाईजी, मैं थोड़ी होतो यार। अरे मैंने क्यों ठोको मारी थी? अरे थारे घी बुल्लू। अरे बाईजी, यूं मत करो। मैं तो घी बेचने वालो हूँ। अरे बाईजी, अरे यूं मत करो यार, ठोको मत। अरे गुर्दो छोड़ यार, फाड़ दे। अरे बाईजी, घी टूट जाई मार। घी, अरे ठोको मत यार बाईजी, यूं कोई करो यार। मैं तो नहीं करया, ईमानदार थोड़ा सा नहीं करया। पाणी नहीं रुक्यो। अरे ठोको मत। अरे तो ठोका रही भाई, छोड़ दो बाईजी, छोड़। अरे, अरे भाई। घोंटो भाग। मैं तो कहीं नहीं करियो यार। डालडा घालड़ो। सही बोल। बोल, सही बोल। अरे ठोको मत, बताऊं नहीं, ठोको मत यार, बताऊं, बताऊं। अरे बताऊं, बताऊं। बता, बता, बता। रुक, रुक, रुक। हाँ, बता। मैंने थोड़ो मिलावट करी, थोड़ो। तो इतो थोड़ो क्यों करे? इतो थोड़ो करे? दो पइया हो जी, इण वास्ते थोड़ो लालच करियो बाळियो। लालच? हाँ। 2 रुपया। पर एक बात बता। हाँ, हाँ, बाईजी। ओए बाईजी, ठोको मत। में आई नी। उनने वास्ते मोरे वा। तो हम हमेशा वास्ते उनमें तो विश्वास उठ जाए। अरे बाईजी, हम थोड़ी शुगर कदी नहीं मिलो, हम कदी नहीं मिलो, हम कदी नहीं मिलो। ए, हम ठोको मत। 2 रुपया वास्ते मार सासू जी री जान खतरा में डाल दिया। अरे, कितना अंडा यार। हम यार, मन जाऊं, हम बाईजी, हम रुको, मार बात। हम खोटा काम करी। ए, हम नहीं करूं, कदी नहीं करूं, थोड़ी शुगर नहीं करूं। आज रे बाद में सासू जी री सोगन खावे। ए बाईजी, थारी सोगन नहीं। मारी की सोगन खावे? अब जे थारी लुगाई ठोका रही है जोरदार। हम ठोको मत यार। आज रे बाद में खोटो बेचियो। थारी सोगन बाईजी, ए मन भगवान, कदी नहीं करूं। हैं? कदी नहीं करूं थारी। खरो कमाईजे और खरो खाईजे। खरो कमाऊं। कमाई खोटा में ही जावेला। खरो कमाऊं, खरो खाऊं। हाल तो थारे मुंह में बू सूंघी है। और तू आज 420 रा काम करन ढूको, जे थारी उम्र पड़े नी। स्कूल री फीसड़ी बाकी। ओ तो थने भलो देख न मैं छोड़ूं, टाबर देख। नहीं तो हम देख ले, वो दे वो थाणो है, उने मैं पकड़ूं। ए बाईजी, बट मत गाजो, थाणो मत गाजो, मैं बड़ो आदमी हूँ। छोड़ बनी, छोटू हूँ, छोड़ बनी। ए, मत नोको बाईजी। नहीं, नहीं, हम कट बैठ करो, पेट खराब कर, छोड़। ए, पुलिस मत बुलाओ बाईजी, मर जाऊं। ए बाईजी, छोड़ दो बनी। ए बींदणी, देख तो खरी। देख तो खरी, हैं? इता किता टाबर ही देख ले, एड़ा खोटा धंधा करे उगते ही। तो शर्म ही कोनी थोड़ी बहुत? शर्म ही कोनी और खोटो घी लान दे दियो। तो? पइया तो पे पूरा दिया बींदणी। पइया पूरा दिया, खोटो घी दियो। आज कोई ने खोटो घी दे, कोई गड़बड़ हो जाए और कोई का ज्यादा गड़बड़ हो जाए, मर जाए ना। ओ तो चोखो होयो कि अपे खायो। एन कोई बापड़ी जापा इधर वास्ते ले लियो वे एड़ा कनो घी, तो बापड़ी रो जापो खराब हो जाए। सोचा कटे 2 रुपया वास्ते तो बस पूछो मत आने। देख लालच। लालच। यूं नी होचे का ओ चीज नुकसान करी, खकरी करी, तो चोखो how बो खायो, ए रात खोलियो ने खायो, ठा पड़ गो। हाँ। हैं? आज तो हगड़ी जंतरी करी, देख तो खरी। अब वो या करे तो कोनी, आ तो बात मन ठा पड़ी। हाँ। अच्छा, गाल गाल दुक्का दिया जो, अब दिया कई मैं गुद्दी गुद्दी भंगी लावे। और कई है ही माज ना रही। और जाप तो कट दिखती ही नहीं, बो मन लगा, बापन देखते तो बोरस तो ही बदल। पण अब मिनख वे जण तो बींदणी देख आलत छोड़ दई। हाँ, सही है नी? सही है। लालच री वजह हूँ किनी जिंदगी खराब हो जावे गेली, ये तो कोई जापा ही नी खायो। अब सासू जी मैं बताऊं, वो एक री की गलती कोनी, आपका का सही है, ये चल है। एक जगह री बात कोनी। वो एक तो हुदर जाई बींदणी। हाँ।